أعوذ بالله من الشيطان الرجيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. بسم الله الرحمن الرحيم. हर्फ मादा 3 है, अलिफ या वाव. इनको थोड़ा खींच कर पढ़ें. अलिफ जिससे पहले जबर हो, जैसे हमजा अलिफ जबर आ, हमजा अलिफ जबर आ, बा अलिफ जबर बा, बा अलिफ जबर बा, ता अलिफ जबर ता, ता अलिफ जबर ता, सा अलिफ जबर सा, सा अलिफ जबर सा, जीम अलिफ जबर जा, जीम अलिफ जबर जा, हा अलिफ जबर हा, हा अलिफ जबर हा, खा अलिफ जबर खा, खा अलिफ जबर खा, दाल अलिफ जबर दा, दाल अलिफ जबर दा, दाल अलिफ जबर दा, दाल अलिफ जबर दा, रा अलिफ जबर रा, रा अलिफ जबर रा, जा अलिफ जबर जा, जा अलिफ जबर जा, सीन अलिफ जबर सा, सीन अलिफ जबर सा, शीन अलिफ जबर शा, शीन अलिफ जबर शा, صاد अलिफ जबर सा, صاد अलिफ जबर सा, वाद अलिफ जबर वा, ज़ाद अलिफ जबर ज़ा, क़ा अलिफ जबर क़ा, क़ा अलिफ जबर क़ा, वा अलिफ जबर वा, ज़ा अलिफ जबर ज़ा, आइन अलिफ जबर आ, आइन अलिफ जबर आ, गैन अलिफ जबर गा, गैन अलिफ जबर गा, फा अलिफ जबर फा, फा अलिफ जबर फा, क़ाफ अलिफ जबर क़ा, क़ाफ अलिफ जबर क़ा, काफ अलिफ जबर का, काफ अलिफ जबर क़ा, लाम अलिफ जबर ला, लाम अलिफ जबर ला, मीम अलिफ जबर मा, मीम अलिफ जबर मा, नून अलिफ जबर ना, नून अलिफ जबर ना, वाव अलिफ जबर वा, वाव अलिफ जबर वा, हा अलिफ जबर हा, हा अलिफ जबर हा, या अलिफ जबर या, या अलिफ जबर या, जा अलिफ जबर जा, जा अलिफ जबर जा, दाल जबर दा, दाल जबर दा, ज़ादा, ज़ादा, खा अलिफ जबर खा, खा अलिफ जबर खा, फा जबर फा, फा जबर फा, खाफा, खाफा, ता अलिफ जबर ता, ता अलिफ जबर ता, बा जबर बा, बा जबर बा, ताबा, ताबा, जीम अलिफ जबर जा, जीम अलिफ जबर जा, हा जबर हा, हा जबर हा, जाहा, जाहा, दाल जबर दा, दाल जबर दा, जाहदा, जाहदा, हा अलिफ जबर हा, हा अलिफ जबर हा, सीन जबर सा, सीन जबर सा, हा सा, हा सा, बा जबर बा, बा जबर बा, हा सबा, हा सबा, जीम पेश जू, जीम पेश जू, नून अलिफ जबर ना, नून अलिफ जबर ना, जुना, जुना, हा जबर हा, हा जबर हा, जुना हा, जुना, शीन अलिफ जबर शा, शीन अलिफ जबर शा, रा जबर रा, रा जबर रा, शावा, शारा, बा जबर बा, बा जबर बा, शावबा, शारा, फा जबर फा, हा जबर हा, रा अलिफ जबर रा, रा अलिफ जबर रा, फरा, फरा, गैन जबर गा, गैन जबर गा, फरागा, फरागा, खा अलिफ जबर खा, खा अलिफ जबर खा, दाल जबर दा, दाल जबर दा, खादा, खादा, आइन जबर आ, आइन जबर आ, खादा, खादा, क़ाफ अलिफ जबर क़ा, क़ाफ अलिफ जबर क़ा, ता जबर ता, ता जबर ता, क़ाता, क़ाता, लाम जबर ला, लाम जबर ला, क़ातला, क़ातला, صاد अलिफ जबर सा, साद अलिफ जबर सा, बा जबर बा, बा जबर बा, साबा, साबा, वा
زبر را زبر صبر صبر تا زبرت تا زبرت عين ألف زبر عين ألف زبر تا لام زبر لا لام زبر تعالى تعالى زاد زاد خاف خاف تاب تاب جاهد جاهد حاسب حاسب جناح جناح شاوب شارب فراغ فراغ خدع خلق قاتل قاتل صبر صبر